Behind my back. කිව්වා. කිව්වද? Okay. اچو ته ملي سڄي سنڌ گهمون، هٿ ۾ ڏئي هٿ پنهنجي جند گهمون، سنڌ جون سوغاتون جڳ کي ڏيکاريون، اچو ته گهوٽڪي جا ٻيڙا ٺاهيون. طريقو آهي جڏهن هي ڪاروبار ڪرڻ. تنهنجو وات ڪڙو هوندو، هي گهوٽڪي جا پيڙا آهن. نه، هي روزي جو ڪهڙو پيڙو آهي؟ تجھ پي شروع هئي، تجھ پي ختم آهي धड़का। भाई अभी एम के भाई बोले मेरे साथ व्लॉग बनाओ। एम के भाई बहुत शुक्रिया, आपने मोबाइल ले ली 7 प्लस। आपको अल्लाह आप खुश रखे, आबाद रखे। अभी हम लोग अपना व्लॉग बनाते हैं गाइस, सी you. यार ये मेरे साथ सीन हो गया भट्टी साहब, मेरा जो चैनल मेन चैनल है ना वो सस्पेंड हो गया। कोई मसला नहीं है, दूसरा बनाया ना, दूसरा बनाया 120, उसमें भी सब्सक्राइबर हो गए, उसमें कोई मसला नहीं है। 3 साल की मेहनत है मेरी। हाँ बस आने कयो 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 और बादाम ले जाओ आई जे 500 न वरता हो साइड ते कयो। भाई दे खबर खेल लॻो पियो आहे। सीन तव्हांजो छा, कहिड़ो सीन आहे तव्हांजो? सीन सभु पंहिंजा ई आहिनि। न पर तव्हांजो कैरेक्टर छा आहे? मां चाहियां थो भली दोस्त करे वठनि, असां साइड रोड ते भला आहियूं। अच्छा। हा। हा, ॿियो मज़ो कीअं आहे? कल्ह राति खां सेटिंग कईसीं, वरी तव्हांखे छॾी आयासीं, तव्हां सॼी राति सेटिंग कई। हा यार, सुबुह जो 5 बजे ताईं कम पिया हुआसीं हिते, ऐं बाक़ी ॾींहं हाणे बबलू खे उथारियो या जेको वेठो हूंदो? इहो हींअर स्टेचू थी वियो आहे, मज़ो अची वियो, आहिस्ते आहिस्ते हिकिड़ो हिकिड़ो बादाम खाए थो पियो। हा, सही आहे, सही आहे। साईं, वालेकुम सलाम। हमारे चाचा हाल आए तो छा छा ना? यहाँ पे सब सिंध के जो बड़े बड़े टिकटॉकर हैं सारे मौजूद हैं और यहाँ पे हर कोई अपना कैरेक्टर पेश कर रहा है। तो जो जुड़वा भाई हैं वो भी आए हुए हैं, मोराई हबीब सुमरो, जैदू भाई, टिशू, इशवाक, चाचा बबलू और बहुत सारे ऐसे टिकटॉकर हैं, फीमेल्स भी हैं, लेकिन उनके नाम मुझे नहीं पता क्योंकि इतने वो फेमस नहीं हैं, तो वो भी आए हुए हैं। काफ़ी इंजॉयमेंट है। आज जो व्लॉग बन रहा है वो behind the scene mister Zohaib Chandio का म्यूज़िक रिकॉर्डिंग है, तो उसकी बिहाइंड सीन में रिकॉर्ड कर रहा हूँ। तो इंशाल्लाह इस व्लॉग में आप लोगों को इसका सॉन्ग भी मिल जाएगा, तो वीडियो को एंड तक देखिएगा और प्लीज़ सब्सक्राइब ज़रूर करिएगा। हेॾा वञो, विकी वञो, विकी। दूर दूर से आए हुए हैं टिकटॉकर, हर कोई अपना टिकटॉक वगैरह बना रहा है। यहाँ पे सिंध म्यूज़ियम में हम और वहाँ पे चलते हैं आगे की तरफ, वहाँ पे जहाँ पे हमने पूरी रात सेटिंग्स किए थे और जो स्टॉल वगैरह हैं, ये पूरा स्टॉल जो मैं दिखाने वाला हूँ शिकारपुर का, वो मैंने सजाया था। ये सामने वाला मौला बख्श आचार, ये पूरा जो सेटिंग है इसको मैंने अकेले ने सजाया था। मैं था, ज़ोएब भाई था और उसका छोटा भाई था। तो काफ़ी मज़ा आया पूरी रात। और 3:30 बजे के करीब तकरीबन जैदू भाई वाले आए थे, तो उनको बाइक पे लेने में गया था क्योंकि वो फैसल मूवर पे आए थे। तो वहाँ पे मुझे ज़ोएब भाई ने बोला कि यार आप जाओ, फिर मैं गया था वहाँ पे उनको लेने। ठंड तो इतनी थी क्या बताऊँ। प्यार और देसी तो करे ठीक है, हथ में हथ में ई हूंदो पहिरियां प्यार ई। हे बि हुजे ऐं हो बि। हे ॾेखारे करे, हे ॾेखारे करे। चवे तो हू न हुजे हथ में ई वधीक सुठो थो लॻे, बसि मां तो पोइ हथ में हुजे करे ॾिसो। घोटकी यार। कोई मोहब्बत जी जिंद घुमूं, सिंध जूं सौगातूं जग खे ॾेखारियूं, अचो त घोटकी जा ॿेड़ा ठाहियूं, पहिरियां प्यार वारो देसी खोयो खंड गदायूं, पोइ मोहब्बत। मेरा प्यार वारो देसी खोयो खोयो जल्दी विझो ऐं खंड कयो मथो। तूं हिकु चकर ॿुधाए छॾींदो मूंखे पूरो। मोबाइल। भॼन हलायो। सिर्फ़ इहो आहे, पहिरियां प्यार वारो देसी खोयो खंड गदायूं, खोयो चई विझी मथो खंड विझोसि। हलाइण वारो ई आहे। हथ में ॾेई हथ पंहिंजे जिंद घुमूं, सिंध जूं सौगातूं जग खे ॾेखारियूं, अचो त घोटकी जा ॿेड़ा ठाहियूं, पहिरियां प्यार वारो देसी खोयो खंड गदायूं, पोइ पहिरियों प्यार वारो देसी खोयो खोए खे विझी ॿिए हथ सां खंड ईअं मथो विझो, खंड गदायूं, ठीक आहे? कैमरा वारे खे जे हुन में अटो थी वरी पोइ कैमरा वारे खे सॾु कयो, डर न। अरे त थोरो रीटेक कर। देसी खोयो खंड गदायूं, पोइ देसी खोयो विझी करे पोइ खोयो खंड। खंड ईअं न, खंड खे हीअं मथे करे। खंड में आहे हिकिड़ो लफ़्ज़ न, खंड गदायूं। खंड गदायूं। गदायूं खे मथे करे वञा। आहे माल, ठीकु आहे, हिकु दफ़ो वरी करे। असांजो रंग ॾिस। न हितां हितां ॿियो। सलाम अलैकुम। वालेकुम सलाम। तूं ॻाल्हाए न। मां ॻाल्हायां, छा ॻाल्हायां? जेको वणे ॻाल्हाए। ॿुध, इहो इहो छुटी हले। तुंहिंजो रोल छा आहे? मुंहिंजो आउं रोल आहियां। यानी मुंहिंजो चटनी रोल आउं ई रोल आहियां। यानी मुंहिंजो चटनी रोल यानी मां जिंगर बर्गर। तमामु बहितरीन ज़ोएब भाई जी शूट हले थी माशाल्लाह सां, गानो शूट थिए थो। असांखे अञा ताईं रोल न मिलियो, असांखे चयो अथनि रोल तव्हांखे मिलंदो। असांखे वॉकिंग ट्रैक में असां हलियासीं सुबुह 6 बजे असां आया आहियूं, हिन महिल ताईं असांखे को रोल कोन मिलियो। कल्ह शाम जो 6 बजे आयो आहियां। रोल त छा असांखे हिन महिल प्राइज़ बि न मिली आहे, थोरो प्राइज़ ई मिली वञे, रोल त कोन थो मिले। तोखे छा मिलियो आहे? मूंखे यार प्राइज़ बि मिलिया, रोल बि मिलिया, जिंगर बि मिलिया, मूंखे सभु कुझु मिलियो। रात हमारे पास क्या है? हमारे माँ है। हमारे पास माँ है। तुम एक दे दो, हम बीवी बना। शूट अभी तक चल रही है, लेकिन सुबह से हमने नाश्ता जैसे किया तो उसके बाद कुछ भी नहीं खाया। तो मैंने अभी जैदू भाई से पूछा, जैदू भाई ने भी कहा है कि यार पानी वानी कुछ हो जाए। तो मैं जा रहा हूँ, सामने गन्नी हॉस्पिटल है, वहाँ से कुछ लेने को और फिर जाऊँगा वापसी शूट। पहिरां प्यार वारो देसी होयो खंड गदायूं, पोइ मोहबत वारो गॾु घुटो ना, मज़ो। पंहिंजी जिंद गैप ना ॾियो। सिंध जो सोगातूं जग खे ॾेखारियूं। रेडी गो। अचो त घोटकी जा पेड़ा खायूं, पहिरां प्यार वारो देसी होयो खंड गदायूं, पोइ मोहबत वारो गॾु घुटो में ॾेई हथ पंहिंजी जिंद घुमाऊं, हथ में ॾेई हथ पंहिंजी भाऊ तव्हां थोरो साथ ठीकु आहे, ठीकु आहे। सभु एंगेज रहो। Okay ready. Okay. Sindh जूं सौगातूं जग खे ॾेखारियूं, अचो त घोटकी जा पेड़ा ठाहियूं, पहिरां प्यार वारो देसी होयो खंड। काफ़ी शूट कंप्लीट हो चुका है, तकरीबन 50% तो शूटिंग हो चुकी है। और मेरे साथ टिशू हैं, टिशू को तो आप लोग जानते होंगे। टिशू भाई क्या फीलिंग्स हैं? हा बा फीलिंग्स सफ़ा VIP आहिनि असांजा। छॾ उर्दू खे, सिंधी ॻाल्हाए। को आहे जुआरी त मोकिले, पता रांदि कयूं बा, बोर थी वियो आहियां हिते मां। बेख़बर आहे, पता खणी कोन आहे? बा न खणी आयो, मां चयो को जुआरी न हूंदो, पर हिते सभु टॉप जा जुआरी वेठा आहिनि, त मां वॾी ग़लती थी वई बा। अच्छा, तव्हांखे हैदराबाद कीअं थो लॻे? हैदराबाद माशाल्लाह सुठो शहर आहे। असां हिते मौजूदु आहियूं सिंध म्यूज़ियम, ॿुधायो त अथई न? हा, सिंध म्यूज़ियम में शूटिंग आहे। ज़ोएब चांडियो जो सॉन्ग जेको आहे उनजी रिकॉर्डिंग आहे ऐं पंहिंजो ज़ैदू भाई वारा आया आहिनि सखर खां ऐं राति जो तक़रीबन 3-3:15 बजे पहुता आहिनि। त आउं उन्हनि खे जॾहिं खणणु पियो वियुसि, हल माना जेको सी हुयो न, नेक्स्ट लेवल जो सी हुयो। बहरहाल पहुची वियासीं घर। बसि ख़ैर सां पहुची। शाह जी जो चांहि कीअं लॻो? शाह जी चांहि सुठो, पर पठाण ज़िद पियो करे, भाई हिते वेहो न। हाला से हमारे जो कल्चरल चीज़ें हैं वो पहुंच गए हैं, साईं नूर मेमन साहब लेके आए हैं, तो अभी हम रिसीव कर रहे हैं। और भी हैं साईं, तो मैं इनको रिसीव कर रहा हूँ, व्लॉग को बाद में बनाते हैं। ये जाजिब जानी जो है, अरे रेहान, ठीक देखो रेहान के ही मिली असल में साईं। रेहान जी पंहिंजी प्रॉपर्टी हुई। हां, साईं, वो रेहान जी पंहिंजी प्रॉपर्टी हुन सौदो कयो। ना उनके गिफ्ट मिलियो ना, तोखे भी हाणे पातल साईं, मुंहिंजे शादी जो अजरक आहे, मां तव्हां सां चेंज करण लाइ तयारु आहियां। तव्हांजे हथ मां मिलंदो त हीअ अजरक साईं, मिले। ॾिसो, मतलबु पंहिंजी शइ ते माण्हू हक़ जताए सघे थो, हुनजी शइ आहे, उहो त मुंहिंजी ज़िंदगी हिसाब करे छॾींदो। यार, शादी जो जेको अजरक आहे, हुनजे साईं, पैसे जी ॻाल्हि नाहे न, ख़बर अथव, रोई ॾींदो हिते केॾे कंदो। हलो ठीक आहे भाउ, नथा कयूं, सौदो नथा कयूं, रुगो ॾियूं। Thank you Sain, thank you, जज़ाकल्लाह। वॾियूं महिरबानी।